ए, मैं तो मान्या नहीं करती, बहू आगी तो बहू करेगी सारे काम। अर वो भी कौन सा वहाँ चाहे दे, जो मान जाएगी। जो काम पड़ा दिखा, मैं तो वो ही कर लिया। आ री माँ। हाँ बेटा। तू लाग रही बुहारी देण, वा कित गई मेरी भाभी? ए बेटा, वा भी लाग रही है काम कर। मैं दे दूंगी, मेरा के जोर पड़े सै। फिर बाहर का दवा दे दे है। कोई ना बेटा, यो कई दिन हो लिए थे, लकड़ी ना लेके जा रही। आ री भाभी। हाँ देवर। एक बात कहूँ, बुरा ना मानना है। हाँ बोल देवर, की बात वो मेरी माँ बाहर का वो लाग रही बुहारी देने को, बाहर का के कहेगा, अक इनके बहू ना है के, हैं, क्यां ती ले रहे के? सुन, इब तो मैंने सब्जी रोटी बनाई, पोछा झाड़ू कर दिया, क्या हो गया? एक बारना बारना सामर दिया तै माँ के बूढ़ी हो रही है। मेरा भाई बाहर ड्यूटी पर जा रहा है, तू यार ठैल मार रही कती है। देवर, काम बतेरा करूँ और इतनी माँ की मेर आवे है ना, और तो दुरानी ने लिया, ब्याह करवा ले, ठीक सै ना, मेरा भी सहारा लाग जाएगा। कहने। यो तो 24 घंटे पाछा लाग्या रह सै। हम खाए। कति देख के राजी नहीं। ये बैठी थी काम करके ने। के बट बट करी बेटी? कुछ ना माँ, वो तेरा बेटा न्यू कह था कि काम कर ले, मैं काम करके बैठी हूँ। मेरी दुरानी ल्या दे उसके, ठीक सै ना, मन्ने भी सहारा हो जाएगा और तन्ने भी सहारा हो जाएगा। ए, तू के बोली, तेरा ने मारे सै, ब्याह जोगा होया सै, और नौकरी मिलते ही ब्याह करवाऊंगी, और ना मिली ना, और तो कुंवारा ना रहियो, बतेरा जुगाड़ सै म्हारा। मैं तो आराम तै कहूँ हूँ, सब का न्यू चाह होया करे दुरानी आ जा, तू तो छोह मानगी। छोह तो मानूंगी, हमने के दिखती कोन्या, तू न्यू कस दुरानी लिया। फिर देवर गेल्या मजाक करने का मेरा हक कोन्या? देवर गेल्या कर तू लाख, पर मैं कौन सुन, तन बेरा है। आखिर तेरी सासू होंगी ना। ए मैं तो तक ताना सा मार दिया। तन्ने ताना शादी कर तक आजा करूंगी। ना। तू तन्ने ताना लागे है, हंस बोल भी ले, जब भी थारे तो ताने लागे है, बस धंधा धंधा करवा ले। कल आवती, आज तू न्यू कह दूं ना ब्याह दे। जितना और ताने की मारे होया करे। आए तू घणी टूट गई के धंधे में? पर मैं तो एक काम थोड़ा ना करती, मेरे तो जितना बस का ना मैं सारा करूँ, ठीक है? ढाई काम सै, और तेरी गैल मंडी रहूं, कोडल में बैठते हो तो बता दे। फिर करे है ना। तू लोट बैठ ले, पर मैं जो काम पड़ा वो दिख बोल बाजी लागी रहूं सूं। तेरे यो निशान कोन्या। फिर करे है तो मैं के गाँव है, तेरा भी घर सै। सारी आना पाछा मैं दिखा सै मेरा घर सै जो बता। बस तो जब भी। जुकाम हो गया भाई, कदे कोरोना ना हो। अरे सुना के? के बात है, क्यों टाटता बढ़िया के? अरे जुकाम हो रहा सै बहुत भूंडा कड़ा। अच्छा, दवाई लिया? और बुढ़िया ने कह चा बनवा दे कप। ओहो, ये माथा मार के डिग्गी सै। कमरे में पड़ी सै, मैं ना करूँ, मैं बना दूंगी। तू बना दे जी। हाँ, बैठ दो घड़ी। ये बताना सपने। थोड़ी अदरक गेर लिए। इतने दिन हो गया इन्हें। उसने न्यू सर, कोडान बड्डे छोटे ने चाह पानी का टाइम हो रहा सै। और ना तो न्यू नहीं बेरा 3 बजे पिया करा रही है, तड़के पिया है। दोनों टाइम मैं ये बनाऊँ ना। बना दे। हल्का तो कह दे, चाह बना दे। ले भाई, बावड़िया ने दिखा दे। बांध दे बेटा, प्या दिया पानी? हाँ, प्या दिया पानी। ले, गोबर संगवा दे। गोबर? आ री माँ, उसने के तू कती सर पे बैठा रही है, पटरानी बना रही है। ये बावले बेटा। घणी ढाल दे दी पर माता ने तो उस तक थी। के करूं, बोलते मुंह में घाले सै। आदत बिगाड़ दी, बोलते मुंह में घाले है। तेरा भाई आड़े हो ना, और तो वा नाची नाची हांडे है। अरे बेटा, क्यूकर लिकड़ लेण दे मैं। गोबर भी तू घाले, बाहर के सामने भी तू, और मैंने तड़का कही होते जब मेरे तो उल्टी लागी बोलने। तेरी तो उल्टी बोली। और मैं तो फिर हमने ना मुंह लग गया फिर उसका। बेटा लंका सै, एक की चार बताओगी तेरे भाई ने, फिर वो उनका मन पट जाएगा तेरे ते। भाई बता, मेरे तो सब बोले ही सै। छोरे तै भी उल्टी सीधी बोलै सै। बेरा ना किसी आगी कती। बेटा रे, जो किमे काम कहणा हो ना, मेरे तै बताया करे। उस तै कहण की, उस तै बोलण की तन्नै कोई जरूरत नहीं। अपना कोर्स कर ले अर अपने फार्म फुर्म भर के लाग जा बेटा, इके जाता मत चढ़ जाए। तेरे मन नै पाड़ देगी भाई तो कती, ठीक है। मानिए मेरी बात ना, माफ दे रही हूँ, पराई भलाई बीच में मैं सूं बेटा, जो किमे कह मन्नै कह तू, उन्नै मत कहिए कदे भी। भाभी, सोण लाग रही है। ले यो चादर छोड़ दे, दाबे पड़ी, दिखते कोनी के? हे भगवान, लोटण देगा कि ना लोटण देगा? अपने अपने कमरे में ला लिया कर, आड़े मत लाया करे। घणी लोटण की लाग रही सै, काम कर लिया कर ना एकाधी बे। एक बात बता, हैं? काम करके तो लोटूंगी, और कती सूली पर चढ़ाओगे मन्ने? मेरी माँ गोबर के लाग रही, तू रे आड़े फै फै सोण लाग रही। कोन्या भाभी, कती शर्म कोन्या तेरे तो कती। सुन सूरज, बोला तो घणा मन्ना, ठीक सै ना, करण की है पे। इसा तो कर सकै है वा, घणी फांसी मतना तोड़ो तम माँ बेटा। करे, अपने जा घरां। क्यों जा? ब्याह कर हम बेटा कर लिया करेंगे काम ने। सुने, गए थे ना तो मोड़ मोड़ बांध के गए थे, मुँह ना रही, गाम चढ़ के जा रहा था। मोड़ बांध के गए थे। कोन्या रही मैं, ठीक है। ईसा यो मोड़ा आला जो ले आया तने, कुछ नहीं कहता। तू के गेल ना गया, तू भी गेले बैठा था। तू भी गेला बैठा था। टाल कर दो ए, मेरे तै काम की कहण की कोई जरूरत नहीं है, छोटा छोटा बन के रह ले। छोटा ए सूं पर भाभी देख, मन्ने तो बाहर का कहो है, शर्म आवे है। कितना इसी करण की है, टूट जाएगी ना जिब मैं अपने आप कर लूंगी, ठीक सै ना? टूट जाएगी, अपने आप कर लूंगी। सिर पे चढ़ रहा कती ये। ईब तै बे मेरा यो कती सा रड़ गया, अक बस कती फूटी आँख नहीं सुहावे। इसका तो परथा करवाऊंगी और इसका मेरा तो बसणा ना दे, पर बसण इसका भी ना दूं। 2 मिनट के लोट जा, बस कती माँ बेटा का नहीं हो जा है। फूटी आँख नहीं सुहाती मैं तो, पर मैं कती इनकी छाती पर होऊंगी, नहीं उजाड़ दूं नहीं कत। ए, इब के आँख लागण सै। अर बेबे, आज तो इन्हें कोई है घरां जा, अर काल यो तो हाथ भी ठा सकै है। बेबे, इब तो है ना, उस तै पहले तो इसकी माँ ने कती कान्ना घालूंगी। इसकी के हिम्मत, अगला घरां जा। पहले इसकी माँ तै बात करूँ मैं। आ री माँ, तेरी तो ओटूं लाख, पर तेरे छोरे की क्यां तै ओटूं? दो घड़ी लोटी थी, वो जाके सिर पर चढ़ गया, क्या मतलब होया? के कह सै तू, न्यू ना? हाँ, बता। मेरी तो नाड़ दुखण लागी, मशीन पे बैठी बैठी थी। हाँ, तेरी तो नाड़ भी दुखेगी बे। मैं तो डरती, तेरे तै कुछ काम भी ना बताती। ये छोरे का कुर्ता उधेड़ रहा था। बतानिया तेरा छोरा है बतेरा, ठीक सै ना? उड़ै सिर पे जाके खड़ा हो गया। क्या मतलब होया यो? इतना लुक्का क्यों खा रही सै, के कह दी? न्यू कहे काम क्यों ना कर ले? वो मन्ने काम तै ए छोड़ के जा रहा है, और मैं वो जाते चली जा, जिब के करोगे तुम, हैं? अरे, जाते चली जा, के ज्ञान हाड़ ढूंढ कोन्या, अपना ना मान ली। अपना मान ली, जिब बता रहा सूं। पर अपना मानी का धंधा भी कर, छोरे ने कह दी, के जुलम कर दिया। लाग रही हूँ, पर न्यू फांसी ना टूटू, ठीक सै ना? हम भी ना टूटां जीजी न्यू फांसी, ठीक सै। मेरे तै कह दिया, मेरे तै नहीं कह देगा। छोरे ने मुंह में घाला, मन्ने मुंह में घाला। तू के यार हमारे ऊपर अफसर आ रही है? अफसर आ रही है चक्कर में, ठीक सै ना? धंधा टूटन ताई ना छोड़ के जाया मन्ने, ना तो मैं अपने घर चली जाऊंगी। ठीक है, मैं ना सुनी उसकी एक कर ला। बात सुन ले, बेशक चली जाइए, धंधा ना पीटेगी, तुम्हारा भी क्या काम है? अपने चली जाएंगी तै। गलत रहे होगी, खर्चा तो ना होगा तेरा, सौ तो मेरे खर्चे बध रहे सै। हाँ। हैं? और तेरे कोई शान न गुणे, पर तेरे आए बात सुनने बाद छोरे में भी आधा फर्क पड़ गया। सुन ले बात, इब तो मैं कत्ते नहीं जा। समझ गई, मन्ने बेरा तू खर्चे की मारी रोवे है। इब तो तू गल लगी है, इब तो मैं चली जाए, इब तो मैं कत्ते नहीं जा। क्यों ना जा सै तू? यो भी रात कटेगी, वो तेरे तै मुंह तै भी नहीं बोलेगा। फिर ठीक सै। वो क्यों कह मेरे तै? क्या लगे मेरा वो? मेरी वो तू सुना है, जो तू सुना है, तो तेरी उम्र में थे ना, काम करते करते थक्या ना करते। सुन ले, एक काम छोड़्या करते, एक करया करते। सुन ले। सीमन कोल का इतना चा था तू, के करे है? एक काम करके भाज कर बड़ जा, फोन में बड़ जा है, के खाट पकड़ ले है, तू के लाग रही है? सुनो, मैं सब के लाग रही हूँ। अपने घर तै काम वाली लिया आई। मेरे बाप ने शर्म वाला अपनी शर्म तै डरे, भूंडा जाने मेरे तै डरे। अरे मेरे सुने, मैं तेरी चुप रह ली बेटी। ले। तू तो बोलण ना देती, लाग्या तू के कह रही, मेरे बाप ने लाग्या तो रखा तो नकल ताई ना रही मैं, ठीक सै ना? और घणी मन्ने बोले, मेरे तै नहीं कह देगा। वाह, बात सै बे, भूंडा के ऊपर आन दिया करे, और के ऊपर तो का फायदा है? ए, या कोने मानना है? हाँ, ये। वा फुल्ली कहवै तो थी, छोरे का रिश्ता ले ले, मेरे हाथ में रिश्ता इतै। अर मैं तो न्यू सोचूं थी, लाग जा ना जब ल्यूं। पर बेबे, या तो छोरे नै बसण कोन्या देवै। अर मैं तो बात करके आऊंगी। जै ना सूत बैठ्या होगा ना उस छोरी का, अर तो अपणे कह ले ल्यूंगी। के बेरा फेर सूत बैठा ना बैठा, बेबे नौकरी के पाणी क्यां में धरी सै? कर्मां में होगी तो ब्याह पाछे भी लाग जागा, पाछे सी मूंगी आण कने, मेरे तो आग लाग गई। ना, ना सुहांदा कुणबा कती भी। ये बहू ने किसा चाला करया सै, कती पां तळी धरती काढ दी। बात नै तळै ना पड़न देती, चालता पड़ी, बेरा ना घरां भी पावै कि ना पावै। ए, कती। हाँ बेबे, राम राम। राम राम, राम राम। ठीक सै? बढ़िया बेबे, तू अपणी सुणा। ठीक सूं, तो घड़ी बैठ जा बेबे, 2 मिनट। हाँ, सां चढ़ री बेबे तेरै। घूम का ऐसा के रहा? हाँ, न्यू ए, ये गोडे में का दो दिन सा ले जा, हाँ, ये। कट जागा जी। ना, ठीक सै। हाँ। हाँ, तड़के का घूमणा तो घणा बढ़िया है। बस न्यू ए गई थी। अर बेबे, मेरे तै तो लिकड़्या ना जांता। के मैं काम जा थी के मेरे धोरै? तेरे धोरै आऊं थी मैं तो। अच्छा, सुणा बेबे। के सुणाऊं? हरकत भी आवै सै कहती आणा। आपस में कोई हरकत नहीं आती, तू बता दे जो बात सै। आए, जब तो तू कह थी, अर देख, मन्नै तो लागै सै न्यू आके देख, जब तो मैं इसा मुंह तोड़ के जवाब दे दिया ना, बेबे, हम नहीं लेते ही रिश्ता। अच्छा। अरे बेबे, इब मैं न्यू सोचूं सूं, आदमी का डले के सा वो सा, पाणी के सा बलबला हो, कोढण के हो जा, अर छोरे नै ब्याह दूं। आ बेबे, मन्नै तो जब भी तेरी गिरगिराई खाई थी, पर तू ए ना मानी, तू ए न्यू बोली, अक ले ठाडे घर की लूंगी। मन्नै तो जब भी कही थी तेरे तै। जब तै या वा होगी बेबे, मैं तो के कहूँ, के ना कहूँ। न्यू राजी होगी थी, बड्डा ब्याह दिया। अर बेबे, यो अपणे पां पै खड़ा हो जा तो जब ब्याहूंगी। ठीक बात सै बेबे, या तो। पर बेबे, वा तू बतावै थी छोरी। हाँ, मेरी नणद की छोरी। अर तै ना सूत बैठा हो तै ले लेंगे हम। कोन्या बैठ लिया बेबे उसका। पर बेबे, उनके देण लेण नै सुदेश कुछ नहीं सै। हाँ, वा तो तू बतावै थी। हाँ, जीजी। सूट भी बनवाने तन्नै ही भरा के लेणी पड़ेगी वा। वाह, ये बात सै जी, ना अपणी बेटी दे दी, सब के दे दिया। हाँ, छोरी सूधी सै। हाँ, मन्नै इसी चाहिए जी, जो बुढ़ापे मेरी सेवा कर दे। अर घणी बड़बोला ना चाहती। ना, ना, छोरी शरीफ सै, जड़ै कहेगी ना गाम में खड़ी हो जा, तो गाम में खड़ी रहेगी। हाँ बेबे, खानदान की छोरी चाहिए मन्नै, धन की कोई जरूरत नहीं। सुण ले बेबे, खानदान की, गाम में चली जाइए, चारों चौराहे पे कितना बूझ लिए, कोई कमी नहीं आवेगी। अरे तो बेबे, बात करे। कर दूंगी। अरे हम तो चुनी तै ब्याह ल्यावांगे। मैं तो घणी राजी, आड़ै आ जा, मन्नै भी न्यू दिखे जा, मेरी छोरी न्यू कहे जाए, माँ बठवा दे ना सूत, नरम ब्योंत सै, सूधी छोरी सै। अरे जीजी, बहुत बढ़िया हो जाएगा। और वाही बात सै, इतने 10 रुपये और खर्चे कर लाऊंगे, दुनिया खा जाएगी, नाम धर जाएगी। छोरी, अपणी बहू कै टूम घाल दूंगी मैं। तेरी सोच एक नंबर की सै। बालकां कै काम आऊंगी। मैं तो इब जाते जिकरा कर दूंगी, कती दिन ला ले, बात पक्की सै। ए जीजी, बात कर, तू मेरे तो सांस से उतर के जिसा मुंह लेकर आई थी, इज्जत राख दी तन्नै। ना, आपस में ना करेंगे और कौन करेगा? मैं तो न्यू कहेगी ना, बहू का चेक करवा दे, तो टूमां के नाम का चेक करवा दूंगी, पर यो सूत तावळा बैठवा दे। वो थारी खुशी बेबे। हाँ, बे, बड्डा नहीं करूँ मैं। हाँ, बेबे, मुंह वे भी ना पाड़ते, बस न्यू है छोरी सुथरी तरियां रह जा। ठीक सै, ठीक सै, मैं इसे चाहूँ, पर बेबे, वाह बात सै, देख, काल नहीं सी ना हो, अपनी कहणी तै ना चाहिए। बड्डी बहू इसी आ रही सै। साटा नहीं पड़न देती। हाँ, सुणी। आए छोरा लाग रहा सै। अर तो के जण्या था, जाम्या था, ओट जोड़ करया था, मेरा वो छोरा ही कोन्या रह्या। बेबे, या है सोचण सोचण की कमी सै या, जिसनै जिसी बुद्धि हो, उसी बरत ले। सही बात सै जीजी, वा तो मेरे पे थानेदारनी की तरियां बात करे है। ए छोटी आए पाछै वा भी नहीं हो जाएगी। ले बाण। वा एकली है जाता है। फेर वाए बात सै, वा जाणै उसका काम जाणै, हमने तो कुछ कहने की जरूरत है ना, हाथ में लेन नै बहू आ जाएगी। ना, ठीक सै बेबे, तेरी ओर तो दोनों। चालूं तो बेबे। ना, चाल बेबे। मैं तो मशीन पे बैठी थी। बालक बराबर के हो जाएंगे, तेरे भी सांस उतर जाएंगे। हाँ, न्यू तो सोची। ना, ठीक। और हो रहा सै जीजी स्याणा, फेर सूत बैठे ना बैठे, सौ बात सै। ठीक सै बेबे, राम राम। राम राम बेबे, राम राम। आ जा नै, चाह पाणी पी जाइए। ए, न्यू जा थी, हो आऊं एक बार। हो आ बेबे। इसा चाल्या भी ना जाता जी। लुगाइयां का भुंडा ए काम हो सै। ए ताई, राम राम। ए राम राम बेटी, राम राम। और ठीक सै? बढ़िया बेटी। ए ताई, कोई भी ना आ रही। ए बेटी, बेरा ना वा नानकी तो कह काई सै, ना कह काई सै। अच्छा। कोई आई है कोई ना, निरी वार हो री जाए ना तो नान ना तै। Our new कही थी तगाजे तै कह दिए सारियां नै। ए बेटी, कोई आओगी तो आ जाएगी, तू तो आएगी ना। और ताई, दो दो बे चढ़ा दे। म्हारे आली रही। दो दो हो जाएगा। आ ए रेखा। ए बेटी, क्या में उलझ गई तू? आगी माँ, आगी। तड़के की लाग रही सै। चप्पल तो काढ दे। चप्पल भी काढणी होवे। और? चढ़ाओ बेटी, चढ़ाओ। मैं ना चढ़ाऊं, मैं ना चढ़ाऊं, मैं तो 21,000 लूंगी, पहले इस पर बूझ ले, देगा। 21,000 जोगी सै। क्यों, के कमी है? के कमी है? 21 रुपया जोगी है, 21 रुपये दे दिया री माई ने। चढ़वा लें जब तेल, कती ना चढ़ा। ए बावले बेटा, वाणे ठाणा पड़्या कर भाभी भूभी। अरे कोई ना बेटी, 21 दे देंगे। 21 ना माँ, बालक ना हूँ, मैं तो पूरे 21,000 लूंगी। अरे मैं 21,000 दे दूंगी, शुभ काम में देरी मत करे तू। ना, पहले इस पर भरवा, ये मुकर जाएगा। ए बेटा भरे। चल दे दूंगा, चढ़ा दे। यही भी ना चढ़ावे है। आधे भर ली। सारे ना पड़े चढ़ा, नहीं तेरे डट जा। तेई ए तेलण तेल मारे रया चमेली का तेल सै। किसिया घर बेटी जब होटल सेवा की बहू ना तेल चढ़ा दिया। किसिया घर ये नाट तोड़नी कोन्या। किसिया घर जब अच्छा, वो काम में ले आए, देखा ना तेल चढ़ा दिया। फिर तो मेरी दुरानी मेरे लिए ताई आ जाएगी। ए बेटी, इन्नू झटका ना मारा। कुछ ना बिगड़ता। दरानी जोगा छोड़ेगी जब बत आओगी। ले। चढ़ा दे। तेई ए तेलण तेल मार रया चमेली का तेल सै। किसिया घर बेटी जब होटल युद्धवीर घर, हाँ बेटी परवीन की बहू ना तेल चढ़ाइया। या भी 10 है, कति आराम तक। या शर्मावे सै, शर्मावे सै, या बेचारी नादान सै। तेरी तो कति शर्म खुल रही सै। आज तो तू घणा घणा बोल रहा है, समझ गया ना? मैं तो कति आड़े राख दूं, क्या ना दुरानी का मुंह देख लेगा। चढ़ा बेटी, चढ़ा, तू दो बार चढ़ा, मैं देखूं सूं कैसी आव सकना आंटी। देख ले बाबू। चढ़ा। तेई ए तेलण तेल मार रया चमेली का तेल सै। आई वा माँ भी बेरा ना कित गई। अब ना तो इसा ए ज्ञान है। ले। कोई ना, कर ले। कति ये सारी कसर काढ़ी है। आज तो मौका मिल रहा है, बर्फ में धर रखा था मैंने कति फ्रिज में। बर्फ में धर रखा था। हाँ। आया जी, ऐसे। न्यू तो रेडी ना मिले। ठीक है। चल, तेरा पानी घाल रखा बाथरूम में, नहा ले, आ जाएगी। ठीक सै रेखा, मैं भी चालूं पे। ठीक सै बे। तगाजा मन्ने भी। ठीक सै, काम करके ना जाए, बोतली हो। ठीक सै। ठीक सै, मैं काम करूँ। है, सासरा तो बहुत अच्छा मिला मन्ने, सब बहुत अच्छे हैं। मीनाक्षी। हाँ बेबे, ठीक गया सै। सूरज? हाँ, सूरज जा लिया, सारा काम करके मैं भी नहा ली। अच्छा, बैठ जा। हाँ, बैठ जा। मैं भी न्यू सोचूं थी, मैं कहा जाऊँ बेबे धोरे। माँ भी देखो, माँ भी लौटी थी। हाँ, न्यू ए मैं आगी, मका एकली का जी ना लगेगा। हाँ, माँ धोरै भी मका माँ भी लौट गई होगी, उम्र तो हो ही रही है। और जी तेरा जी लाग रहा है? और जी लाग रहा है, सासू के बढ़िया है, सूरज भी बहुत बढ़िया सै। ए, ठीक सै, जिसे मैं जाणू हूँ। क्यों, क्या हो गया? बस अपनी छोटी भाण करके बताऊँ तन्नै, ठीक है ना? सूरज बढ़िया ना है। क्यों, क्या हो गया? वो तो घणा घटिया है, के बेरा कै छोरियां के चक्कर में है वो। समझ गई तू, उस कान की थी बावली। हैं? तो वे क्यां नै ल्यावैं थे तन्नै? छोरियां के चक्कर में है? हाँ, वो तो छोरियां के पाछै हांडा करै, के कहवावै, तू खुल के मत कहवावै मेरे धोरै। ना तो तू न्यू बता, ठाडा ब्योंत रहा, लांबा ठाडा छोरा रहा, हैं? के ये ब्याहणा रह था? इसा ए के रात पाड़ के ये बहू ल्याए कती पाछा तै, ना तो बरात तक करके ल्यावैं। तेरे जेठ का कती न्यू धूम धड़ाके तै होया था, तै इसका क्यों ना करें? यो तो न्यू था अक ले भाई बात दबी की दबी रह जा, अर तगाजे तै हो जा, जाण ना पाटै। थारे आगै तन्नै किमे भी ना बेरा? ना, हमनै तो के बेरा था, हम कहते भाई बढ़िया घर सै, है सूधा परिवार है। मैं जाणू हूँ जिसा परिवार है, अर तू न्यू कह ना सासू सूधी, सूधी ना है, असली खप्पर भरणी है। बेरा नी, मैं तो चाह देण गई ना, मम्मी बहुत अच्छे तै बात करी मेरे तै। अर जै बे जाऊँ ना, मम्मी मन्नै पुचकारै, बहुत प्यार तै बात करै। अच्छी तरियां तै बात करेगी, उन्नै न्यू बेरा तेरे छोरे में कमी है। अर ये भी बात किते तै भेद चाल गया, तै या डटै कोनी। अर बावली, मैं तो मान ले, तेरा जेठ बढ़िया है, इस ताण इस घर में रह रही हूँ, ना तो मैं एक दिन भी ना रहूँ। अर मेरे तो ब्याह नै कई साल हो गए, अर तेरा तो इब्बे के होया है, 2 दिन होए हैं तन्नै आई नै, अपणे जान अपणे साथ का ढूंढ बावली। यो परिवार बढ़िया ना है, जो न्यू कहा करै ना, बोला आंगली टेक घटिया वो है यो। अर असली खपरो है या, सूधी ना है। मैं जाणू इसनै, जो मेरे भीतरले में इसनै राध गेर राखी है ना, मेरे तै बत्ती कोई ना जाणता भाण। अर अपणी करके बताऊं तन्नै मैं। सही कहूं बेबे, चली जागी ना, अर तो फायदे में रह जाएगी। आड़ै तो बस तू न्यू ला ले, अक जिंदा लाश रहेगी। इस तै बत्ती और तो मैं के कहूं, और बेबे आगे तेरी समझ, पर आड़ै रहण में कोई फायदा नहीं है तन्नै। जे सूरज छोरियां तै बतलाता तो अपनी मर्जी तै ना ब्याह कर लेता, इन्नै मेरी क्यों जिंदगी खराब करी? हाय, फेर इसकी माँ रे असली चाली ला ली है उसनै। अर सुण, तन्नै बेबे पे यकीन ना हो ना, अर तै तू न्यू देखिए, तेरे तै कदे प्यार तै बोलै भी का? तेरा जिब न्यू यकीन हो जाएगा कि बेबे झूठ कह थी, साच कह थी, कदे तेरे तै प्यार तै नहीं बोलै। क्यों, प्यार तै जब बोलै ना, जब इसके मन में तू अच्छी लागती हो ना, तो बार बार बढ़िया लागै है। ना, न्यू तो के छो तै भी ना बोल्या है, और बाकी इसी हमारी बातचीत होई भी कोनी है। क्यों? जब बता कहूँ हूँ, तो दो चार दिन में और बेशक देख ले, तेरे तै है ना, बेबे झूठ नहीं कहती, या बात तेरे आगे आ जाएगी, तेरे तै एक बार भी प्यार तै बोल ले तै। अर और आगे तेरी समझ ना, किसे और चक्करां में होगा तो प्यार तै तो क्यों ए बोलेगा? हाँ, कती मैं तन्नै कहूँ, तेरा कुछ नहीं बिगड़्या, इब बेशक घरां चली जा, बावली तेरा तो दूसरा भी हो जाएगा, मन्नै तो कई साल हो गया आड़ै गड्डी नै। Our new है तेरा जेठ बढ़िया, उस ताण रह रही ना, मैं तो एक दिन भी ना रहूं। कती मत रहिए, बता दियो तन्नै। न्यू कह छे सब भुंडे के पति भी बढ़िया हो ना, जब भी घर बस जाया करे। भाई, उससे के ऊपर तो मैं रह रही हूँ ना, तो आड़ै एक दिन भी ना रहूं मैं। वो ठीक सै, our new है बेबे, लाग्या लुग्या है, अर बे बोल चाल का ठीक सै, ज्यादा डट रही ना, मैं ना डट्या करती आड़ै। अर तेरी तो बे कती है ना, अपणे कती छोटी भाण करके बताऊं, मेरी माँ ना तो बेशक चली जा। ठीक बात सै, अपणा माना जब तो बताइए ना, तू भी न्यू सोचे अपणा भुगती जाएगी, आड़ै रोई जाएगी। मेरे तो न्यू है, अब भी दो आंगल की है, मेरी तो जिंदगी खराब हो ही ली, इसकी भी क्यों करी? ठीक है बे, सोच लिए। आए, यो के चाला पाटे, मैं तो देख न्यू सोचूं थी, इसा बढ़िया परिवार मिल गया मन्नै। हैं? या के कह सै? जै बात साच होगी ना, मैं तो इस घर में एक मिनट भी नहीं डटूं कती भी। मेरे तो कती कानां के कीड़े से चढ़ गए। ए बेबे, राजी होगी छोटे नै ब्याह कै। न्यू कही थी, बेटी, मशीन में गेर दिए अपने पापा के रे, मेरे लत्ते धोवै जब। बड़गी काम करके भीतरी। अरे बेबे, क्यों किसे के मुंह कर लखाऊं, इतने मेरे चाल सै ना, इतना अपने धो लूंगी, क्यों किसे के बाट देखूंगी। माँ। हाँ बेटा। क्या कर रही है? ए बेटा, दामण काढ़ ली सरफ म्ह कै। दामण काढ़ ली सरफ में, वा के करे है? हैं? एक बताऊं बेटा, वाए बात सै कहूंगी, तो न्यू कहेगी, सुहांती कोन्या कोई सी बहू। बेटा, मैं नहीं बताती के कर के ना, तू ए देख ले जाके नै। आड़े के खड़ी है? मैं भी सुनू हूँ। के सुने? जब तो थारा मैं ना करया करती, मेरे में कमी थी, इब तो करवा ल्या रही थी तू, इब भी क्या करना पड़ेगा? के बात होई, क्या देना? न्यू कह, बड्डी जिठानी ने काढ़ी कार, वा जागी पारम पार, तेरे पैड़े लेगी वा। ये कहावत मेरे आगे में चल, अपना काम कर ले, तेरी शिक्षा की जरूरत ना। अच्छा, ठीक है, ना लगे, ठीक है। इतना संभाला है। अपना काम कर ले, चल। अरे घणा ना बोले सूरज, मैं इसतै बात मैं बड्डी थोड़ी बहुत वो रहा, हाँ। या रह रही है, ठीक है। बात सुन बेटा। ना जी, तो मैं ना के सुन ले बात? ये तो तेरे बात सुन लेंगी। ये भी आई इतने मजे लेगी कती। कोई ना। फिर म्हारे बीच में तेरा क्या काम सै? धन से। इसा तो दवाले अपनी ना कह करना है। हैं? जा। जितनी दब्बागी ना उतनी दब करे। बेटा, क्या थी दब्बा तो इससे? इतने मेरे चाल रहे हैं, अपने तेरे जाएंगे। का नहीं। फिर ये ना करेगी। छोरा चाल रहा है, ठीक है। बावली बात मत करे, जा बेटा, क्यों बुराई ले तू? और ये बावली बात है। कहूँ अपनी तो तेरे बस की नहीं, भाभी के ऊपर तेरी आंगली उठे है। सुणे बहू, फालतू बोलण की जरूरत ना सै। क्यों, के कसर मारण आई थी तू? के गलत कह दी? वो मेरे ऊपर क्यों सिर पाकै है? कह ले अपनी नहीं तो करण वाली हो रही है, आ रही है। अच्छा, हाँ। सिर पाकण तू बात सुणे थी तो चौथा आदमी को उठेगा। क्यों, मैं तो तसला लेण आई थी, बात क्यों सुणू थी? चोखा होगी तो बात लेण आई थी। ये मन्ने तसले भी ना छोड़े के मैं एक माख लिकड़ जाएगा, तीन चार में पाणी सरफ करूंगी जब ये लिकड़ेंगे दामण। और दामण तो रेत में दाब दिया करें, ये तो नरा खर्चा है। गए बखत वे रेत में दाबण के, कमावां सां, सिर्फ म्हारे पीसे का आवे है। तेरे कहे तो मैं रेत में ना दाबूं। आई चाल के। क्यों माथा मारूं? तो ना, कति दिमाग पाट गया, घूम गया, कति के सोच के आई थी मैं इस घर में। आ रहा है। हाँ, बोलो। तू आड़े बैठी है? हैं? फिर बैठी के, सारा काम करके बैठी हूँ, न्यू बताओ मैं। सारा काम करके बैठी, वो माँ वो लाग रही है लत्ते धोणे। माँ ती मैंने न्यू कही थी, मका माँ नहा के ने, और मैं थोड़ी हाण में धो दूंगी, तड़के की लाग रही थी, मका ना लत्ते बदल लूंगी। लाग रही तू लोगां ने स्वाद दुआणे, हैं? आप क्या थी मेरे ऊपर छो मारे, न्यू बताओ। छो मारण की बात या सै, वा मेरी माँ लत्ते धोण आ रही है, ठीक है? ते धो लत्ते धो ले जाके, ते धो दूंगी। मेरी ना घणे आँखां में आण की जरूरत नहीं है, मौका मत टोह्यो मेरे लिए लड़न का, ठीक है ना? 10 मिनट बैठ गई तो आप छो मांगे तड़के की लाग रही, जब न्यू ना कही, हाँ, तू सही काम करण लाग रही है, माँ तो बतलाण लाग रही है। घणी बड्डी के पैड़े पे मत चाल ले, ठीक, के मन्ने लेगी। बड्डी के ते पैड़े पे ना पकड़े ना है, ठीक है ना? पकड़े ना है ना। हाँ। अच्छा, खड़ी हो ले, चा बना ले। चा बना ला। मेरे दी। बस पाड़ पाड़ के बोलो। दिमाग खराब हो गया तेरा। मन्ने बेरा क्यूकर पाड़ के बोलो आप, ठीक? के बेरा तने? मन्ने सारा बेरा, बस कवाड़ सारा बेरा है। चाल पड़ी। मीनाक्षी, देख्या, मैं सही कहूँ थी ना तन्ने, बस रो मतना, चुप हो जा पहले, चुप हो। मैं कहूँ थी ना तन्ने, हाँ। बैठ जा पहले, रो मतना। ये बैठ जा। बैठ जा। मेरी तो जिंदगी खराब हो गई। एक बात सही थी ना मेरी। अरे तू तो वार कर रही है, तन्ने इतना पहले जाणा था, ठीक सै ना? नहीं, मैं जाऊँ हूँ। हाँ, मैं तो न्यू कह, "चा बना दे, चा बना दे।" न्यू कह, आए ने 2 दिन नहीं होए और कितनी भूंडी ढाला बोले, न्यू बता। क्या देगी इसकी माँ? अरे, ये भी हालत आगे जाकर तो ये हाथ भी ठावेगा, है लठ भी ठावेगा। मन्ने अपनी समझ के तो तेरे तो बताई, अक बेबे यो तो न्यू न्यू करे है, मैं इन्ने के न्यू लागे था, अक भैया न्यू ना करेगा। न्यू बता, सुबेरे की लाग रही थी, अगर मैं आधा घंटा बैठ भी गई, और वो भी मैं टेंशन में बैठी ये थी। तो न्यू ये करया करा बावली, मेरा भी नहीं कति फांसी चढ़ाई रहे है ना, ये बर्तन के। कति माँ बेटा कति फांसी तोड़न के हैं ये। ना। बेशक जा। मैं तो कति मत रुका है। मैं तो घरा फोन भी नहीं करती, मैं तो सीधा चलिए जाऊंगी। घणी बड़ी मैं ना डटूं आड़े कति भी। जाए पाछे जान पाटेगी, एक नहीं होया कर। अरे जिन छोरियां तो बतलावे ना, तो बतला लेगा, अपना परथाप करा लेगा, मैं इसका कति नहीं डटूं। जब बस सोचा ही ना, पड़्या रहेगा। मैं भी ना कति देख कर राजी नहीं, ना ये किसे दिन के। ना, ठीक है जी, तू। हाँ, अरे मन्ने झूठ बोल के के मिल रही? बता के मिल रही? ना, सही बात है। मन्ने तो सच्चाई बताई है। ना, ठीक बात। सही बे, जाके तो वो भी बसा लेगी, हैं? अरे आड़े तो तेरी जिंदगी खराब होगी। बस जिंदगी के, मेरे तो कति दिमाग खराब हो गया। बस तू बैठे मतना, लेकर झोला चली जा। हाँ, घर आ जाऊँ। हाँ। जाऊँ। आवे शर्म है। हैं? क्या हो गया? आप ना आवे शर्म। आप ना आवे शर्म। क्यों शर्म आओगी? देख ले, भी मेरे ऊपर चढ़ हाँ। री। ए री माँ। बता, माँ ने बुला लिया, हम तो बतलाना ही थे बैठ के। अरे गलती नहीं की है। बतला दे। के बात बेटा, के सांग हो गया? मेरे भाई धोरै फोन कर दे। मैं कहे पाड़ दूंगा, मार दूंगा जी, तो मेरी जेल हो जाएगी। ए बावळे बेटा, के बात, बात के बता दे तू मन्नै, बात बता पहले। के बात होगी ये? आए माँ, के बात होगी के? अपने छोरे को क्या मार दूंगा? अपने छोरे का पूछे, चक्कर चला रहा बाहर कितने, फिर भी मन्नै लिया है तुम इस घर में। अरे, इसी तो कोई बात ना मेरे घर में। कितनी छोरे का बतलावै, यो नहीं पता। अरे ये किसने सिखा दी तेरे को बुआ? वो लिया मेरा था माँ। अरे, ये बस बोल के मेरा है। इसने भी बस मन भर लिया। ये बोल के है, समझ में बात नहीं आई मेरे। किसने आग ला दी तेरे, की न भर दी तू? मैं तो कल आई हूँ, या तो थारे कितने साल की आ रही ना बताइए सारी बात थारे घर की। आए। मन्नै के बेरा? मन्नै के बताई है? हाँ। अपनी बात मेरे पे मत थोपे, ठीक सै ना? मन्नै खुद न्यू बताई, और क्यों तो मेरे भाई धोरै फोन कर दे। माँ भी घटिया सै। मन्नै ना बताई, ठीक सै ना? मेरे ऊपर वो ना करे। अरे, सुन ली? न के बेरा? मन्नै ना कही, बूझ ले इससे, अपने धोरै तो बना रहे। झूठ मत बोले। बाल खेत ना खास है। अपने देवर का बस का सुभाया कोई ना तन्नै। मन्नै कुछ ना कही, ठीक है ना, मेरे सिर पर मत चढ़े। आई। अरे तो ऐसा ना कही इसने। ऐसा बना ले। बता दे, छोटी बात कोन्या ये। हाँ, डरण की जरूरत कोन्या है, तू बता दे, डरे मत इनते। अरे यार, कोन्या भरे, कोन्या भरे, तू हिसाब लगा ले, कोन्या भरे, या दोगली सै। क्यों? तूने बताई इसने कुछ, ये कई बात। तू यार का हिसाब ले ले, तू मन्नै के बात है? ढक्कनी, मन्नै इसे छोरे के ढूंढ की जरूरत नहीं है, ठीक सै? इतना रहने का काम नहीं। बाड़े खेत में था किधर, वो बात किधर? मैं मेरे भाई को नहीं, मैं तो इज्जत भी पलीत कर दी तन्नै। ऐसा नहीं हो रहा, हो रे। ए माँ, कह दे, ना करेगा। ए माँ, उजड़ जाएगा। माँ, आज पाछै ना, कदी भी इसी बात नहीं आई। ये बात सै जो मैं कह माँ, नाट जाऊं। मेरी गलती थी। मैं ना, यो मैं कहता ना, मन्नै छो आया करता। और मन्नै नहीं सोची, अब देवर का क्यूकर बसेगा। ए माँ, मेरा उजड़ जाएगा। ए माँ, नहीं तो बेटा तो काट के दाब देगा, माँ। देख के सुन ली। तुम्हारे काम की नहीं रही। सुन ली। कट के दबा का काम बस है। कुछ नहीं कहूँ, ठीक है ना? यो के घर का नाश करवावै थी तू, है? दो जिंदगी खराब हो गई क्यों? फोन मत करा देवर, हाथ जोड़ूंगी। अपने भाई आगे मत मेरे को देख, मेरे को दूर। वाह, बात सै, सूरज। ना। एक बार इंसान तो मौका देना चाहिए। पहले तो तन्नै नोस और जरा मारे थे। ले। बस होगी देवर गलती। आगे जो तुम कहोगे ना, मैं नहीं करूंगी, पर ये भी माफ कर दो। ए बात सुन ले, सुथरे तरियां धंधा करेगी। अरे इससे तो गलती नहीं माना कि मेरी सारी बात झूठ सै। ना माँ, मैं भी करूंगी और या भी करेगी, पर ये भी के मन्नै माफ। यार करेगी माँ यार। ना करूँ देवर, बता दे, तू मत दब। बेटा, यो मौका दे दे। और इसने भी बेरा लाग गया। अक या इतनी घटिया है, और या क्यों मान लगी इसकी बात? मेरी गलती हो गई, देखो, मैंने ऐसी बात ऐसी है। जो भी तेरे ते कही इसने भड़काई, ठीक है? आगे तो या गलती होनी नहीं चाहिए। म्हारे घर में कोई ऐसी कोई बात नहीं है, छोटा सा परिवार है, कति खुशी करे। इन तो वो एक काम कर दिया, या बस्ता ना देख राजी। ठीक है। इसा नाश करवाया करे रे, शर्म आनी चाहिए थोड़ी सी। बस होगी बे गलती, आगे ना। या कोई गलती है? अति छोटी बात बन। जब मैं चली जाती, कुछ गलत सोच जाती, फिर क्या होता? मैं तो माँ जाऊँ, मैं थी वो। बस माँ। या न्यू मान ले, बड़े छोटे की शर्म और मेरे घर की लिहाज सै। तू जागी जब म्हारी बेइज्जती, या जागी जब म्हारी बेइज्जती। देख ले, पर मत अब तो इसी गलती फेर नहीं होनी चाहिए। ना, माँ, कती भी ना। ए बेटा, मन्नै बताइए भाई, तो सोच करेगा। तू जो कर कहेगी, मैं तो न्यू करूँगा। हाँ, रहने दे बेटा। बोल बाली, चाय बना ले। निकम्मी। राम राम। राम जी सारे भाण भाइयां नै और माता पिता समान बुजुर्गां नै और मेरे प्यारे साथियां नै। नाटक तो बना दिया और इब कमेंटां की बारी आगी। सुना दे मीनाक्षी। नाटक का नाम है होली के सीधे में गड़बड़। इसमें जो पहला कमेंट है वो है प्रिंस जाटम का, आंटी जी सूरज भाई भी बढ़िया रोल करे है। वाह मेरे बेटा वाह, प्रिंस। धन्यवाद भाई। भला हो, तेरी जिंदगी दे भगवान। मेरा बेटा दिन दोगुनी रात चौगुनी उन्नति करे। दूसरा है अरविंद दलाल, मीनाक्षी जूती लेडीज पहन रही है। तो उसमें मैं बता दूं, क्योंकि मैं उसमें लिचड़ भाई था, तो उसमें के था, मैं अपनी माँ की जूती पहरा ताकि मेरी बेबे ना मन्ने जूता के रुपये दे देवे, तो जान के मैं लेडीज वाली जूती पहन के आ रहा था। धन्यवाद भाई, धन्यवाद। भगवान सुख शांति दे तुमने। और काजल दैया, आपके जो डिलीट सीन है ना, वो बहुत अच्छे लगे। काजल, डिलीटां में तो अच्छी हंसी छूटा है, सही कहा है, अच्छे लग गए हैं, हमने भी लग गए हैं। धन्यवाद बेबे, भगवान सुख शांति दे तुमने। और तीसरा मुकेश अंटिल, आंटी जी, नाटक तो बहुत अच्छा है, पर एक बात बोलूं, बुरा मत मानना, जिसको आप पति पत्नी दिखाओ, उनको भाई बहन मत दिखाया करो प्लीज। देखो, कोई रोल इसा हो जावे है, अक भाई दोनों जगह बनना पड़ जा है। लेडीज तो फिर दोनों ने क्योंकि एक टीम है, एक टीम में सब रोल करने पड़े हैं। अरे तो टीम की कमी तो है ये, वो ये रिश्ता रह नहीं सकता, दोनों निभाणे हैं तो फिर कहीं ना कहीं दोनों ने बनना पड़ जावे। जिस तरह शराबी के में है, या इधर औरत बन गई, वा उधर बन गई। हाँ, ये तो ये रोल के हिसाब से कोई ना, मतलब एक रोल होगा तो वो मायने बनावे है। धन्यवाद बेबे, भगवान भला करे थारा, जो कमी है उन्नै बता, और भाई जो निभाण आली है वे हम जरूर कमी दूर करेंगे। अनुज कौशिक का है, मीनाक्षी मान तो दे दे, ऐसे ही भागी। मन्नै मान देणी ही नहीं थी। अनुज। देणी क्यों ना थी? मतलब भाई थी, पर वो कंजूस हाँ, उसमें मतलब मैं जो थी वो मतलब घटिया तो था, मन्नै क्या है, कुछ नहीं था, बस रपिये ऐंठण का मतलब था, तो उसमें मन्नै जाण के मान नहीं देणी। धन्यवाद भाई, धन्यवाद। जो कमी है वो बतावे हैं तो समझना भी चाहिए। हाँ। आज लाइव करवाए थे थारी। हाँ। और है दक्ष, दक्ष देसवाल का है, चालाक भाभी ने सूट नहीं बदलना चाहिए था। सॉरी। सॉरी। धन्यवाद भाई। ए मंजू हुड्डा, मेरा कमेंट भी कोना पढ़ते आप सब, मेरा दिल टूट जा है। मैं आपके सारे नाटक देखूं। ए बेबे, एक आधा रह जावे है, ज्यूकर शुरू शुरू के कमेंट पढ़े जावे है ना, तो उसमें पीछा हुए रह जा है, वे ध्यान रखेंगे। धन्यवाद बेबे मंजू, भगवान सुख शांति देवे तमने। यूजर बढ़िया बढ़िया कमेंट करे हैं। यूजर IX का है, मीनाक्षी दीदी की लिपस्टिक उतरवा करो लड़के के रोल में, सही कहो हो। उतारनी चाहिए बे। सही कहो। धन्यवाद भाई, धन्यवाद। या तो है। इसमें थोड़ा दिख जावे है। और है कविता, कविता का मैसेज है, मीनाक्षी कोई गलती नहीं करती कभी भी। हाँ, क्यों? उसकी कोई गलती नहीं होती। कती बहुत तेज है मीनाक्षी। धन्यवाद आपको बहुत बहुत। इस धरती पे पहले आप हो जिसने बोला है कि मैं कभी कोई गलती नहीं करती। है, कितनी खुश हो रही है। क्योंकि पहली बार कही किसी ने मैं गलती कोनी करती ना, सब ने कहा तू बहुत गलती करे जावे है। आंटी जी, सोनिका आंटी जी, वा आंटी कब आवेगी? वा दादी कित गई, नाटक में नहीं दिखती, बताना जरूर। भाई, वो तो आपने भी बेरा कितने लाचारी, कल आले नाटक में पीछे वो ला भी रखा था उसका सीन, वो हम बता नहीं सकते कद आओगी, ठीक होगी जब भी आओगी, 3 महीने भी लाग जा, 4 भी लाग जा, मेरे 32 भी लाग जा। वो जो दादी है, उन्हें तो मेरा छोड़ दिया ना दीदी। हैं? वो जो दादी थी उन्हें। दादी के बारे में पूछ रही है। अच्छा, मैं देसी के बारे में पूछ रही। दादी। दादी भी नहीं आती, वो लाचार होगी, बुढ़ी होगी। और है नवदीप कुंडू का है, बहुत अच्छा नाटक बनाया जी आपने, so beautiful, so elegant, just looking like a wow वाली फीलिंग आ जाती है। धन्यवाद बेटा, धन्यवाद। भगवान भला करे, सुख शांति दे तमने। और है सतीश गुर्जर का, जो रेखा ने करया वो किसी ने भी नहीं करया, करना चाहिए। धन्यवाद बेटा, धन्यवाद। जो कमी है वो बतानी चाहिए भाई, करना भी पड़ा है रोल में। बहुत बहुत धन्यवाद, आप इतने अच्छे अच्छे कमेंट करो, हमने पढ़ने में बहुत मजा आवे है। और इतने खुश हो जावे हैं हम, अपने शब्दां में बता नहीं सकते कि हम थारे कमेंट पढ़ के कितने खुश हो जा हैं। जो कमी है उन हम दूर करने की सोचेंगे। हाँ जी। धन्यवाद भाई, राम राम। आपने हमारा नाटक यूट्यूबर परिवार ने बहुत ऊंचा चढ़ा हमारा परिवार। आपने हमारा नाटक पसंद आवे, लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट में बताइयो किसा लगा। राम राम। राम राम भाई, राम राम। शेर का जोटा मार दिया करो भाणो।